मावा के ख़बर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अयाज़ अहमद सोहू जी रिपोर्ट मुताबिक़ चेयरमैन टाउन कमेटी ठेड़ी नंबर 2 जे चेयरमैन अल्लाह नवाज़ फुलपोटो अवाम जूं उमेदूं खाक में मिलाए छॾियूं। टाउन कमेटी जी बजट 70% करप्शन जे नज़र, टैक्स वसूली, इंक्रोचमेंट, कचनि मुलाज़मनि जी पगार में 5 लख माहवार करप्शन थियण जा इंकशाफ। चेयरमैन वाइस चेयरमैन टाउन ऑफिसर 11 सरकारी मुलाज़िम घर वेठे पगारूं खाइण लॻा। शहरनि जो एहतजाज नोटिस जी घुर। खैरपुर भरिसां टाउन कमेटी ठेड़ी नंबर 2 जे रहवासियुनि महमद इक़बाल, नवीद अहमद, नईमुल्ला, महमद बख्श, अली ॾिनो, अल्ताफ़ हुसैन ऐं ॿियनि साफ़ नाडो दाहींदे चयो त ठेड़ी टाउन कमेटी नंबर 2 जे चेयरमैन अल्लाह नवाज़ फुलपोटो अवाम जूं उमेदूं खाक में मिलाए छॾियूं आहिनि। टाउन कमेटी ठेड़ी नंबर 2 जी बजट 70% करप्शन जे नज़र थियल आहे, जंहिंजा जाली बिल ठाहे कागज़नि जो पेचो भरियो पियो वञे। उन्हनि ॿुधायो त चेयरमैन ऐं टैक्स वसूल कंदड़ टैक्स क्लर्क खैर मोहम्मद भट्टीअ सां मिली भगत करे हर महीने टैक्स मां लखें रुपया करप्शन कया वञनि था। उन्हनि चयो त टाउन कमेटीअ मां हर महीने लखें रुपया कचनि मुलाज़िमनि जी पगारनि जी मुद में कटाया पिया वञनि, पर कचा मुलाज़िम मौजूदु ई न आहिनि। मुज़ाहिरीन चयो त ठेड़ी शहर में चेयरमैन जी खुली इजाज़त सां इंक्रोचमेंट सरेआम थी रही आहे। इंक्रोचमेंट कंदड़नि खां रोज़ानो रक़म वसूल करे करप्शन कई पई वञे। उन्हनि ॿुधायो त टाउन कमेटी जा मुलाज़िम चवनि था त असांखे चेयरमैन अल्लाह नवाज़ फुलपोटो करप्शन जी मशरूत इजाज़त ॾिनी आहे। मशरूत इजाज़त ॾींदे चयो आहे त बलदियाती चूंड ते थियल ख़र्च टाउन मां रिकवर करणो आहे। मुज़ाहिरीन चयो त टाउन जो चेयरमैन, वाइस चेयरमैन, टाउन ऑफिसर समेत 11 सरकारी मुलाज़िम घर वेठे पगारूं वसूल करे रहिया आहिनि।